इश्क कयो मूं कहर कयो मूं, जीवन पंहिंजो ज़हर कयो मूं। बस दिल जे हिकिड़े दिलबर ख़ातिर दुश्मन पूरो शहर कयो मूं। काज़ी अहमद शेर खां ग़ुलाम अली छुट्टो लिखी माणिया पंहिंजे अंदर जा एहसास। हा सिकंदर प्यारा, इश्क जो पेच त मूं बढ़ायो, पर शायद मुंहिंजे नसीबनि में हुन बेवफ़ा महबूब जो साथ लिखियल ई न हो। तॾहिं त हू जुदाईनि जा धक ॾेई ऐं मूंखे ईअं अकेलो छॾे हलियो वियो। मूं त सम्झो मूंसां गॾु जीवन भर गुज़ारींदो ऐं साथ ॾींदो, पर शायद ईअं लिखियल न हो। हुन बेवफ़ा महबूब मुंहिंजी सची मोहबत खे ठुकराए कंहिं ग़ैर जे हथनि में हथु ॾेई मुंहिंजो अंदर सफ़ा साड़े छॾियो। तॾहिं त कंहिं शाइर जूं ही सिटूं मुंहिंजे हीअं ते हुरी आयूं त दर्शन नथो कराई दिलदार तोखे शाबस, जीवन ज़हर कयो अथई ए यार तोखे शाबस। सारी उमिरि रुनो थम कॾहिं त का ख़ुशी ॾे, लुड़कनि जा तूं ॾेई वे ही नार तोखे शाबस। ग़लतीअ जी भल सज़ा ॾे बेॾो अथई रुआड़ियो, नंढपुण जा तो भुलाया सभु प्यार तोखे शाबस। एॾी डिघी हयाती कटिजे नथी कसम सां, कहिड़ा कयां जुदा थी सिंगार तोखे शाबस। महबूब तोखे अॼु बि महबूब थो मञा मां, महबूब तोखे अॼु बि महबूब थो मञा मां। महबूब थी ॾिए थो आज़ार तोखे शाबस, दर्शन नथो कराई दिलदार तोखे शाबस। जीवन ज़हर कयो अथई ए यार तोखे शाबस। ऐं उहो ई साॻियो काज़ी अहमद जे पटनि ते मोहब्बत में तन्हा रहिजी वियल ग़ुलाम अली छुट्टो। मुझे हेड़ो यार न मिलंदुई, मुझे हेड़ो प्यार न मिलंदुई, कोशिश करे